थर वञण लाइ तॾहिं दिलि तांघ खाईंदी आहे जॾहिं महबूब ज़ुल्फनि जहिड़ा ककर कारोबार करे उञायल वारी खे पलोर जा भाकर अर्पींदा आहिनि। हेल थर ख़ैरनि सां ॿिन्ही आगाटो वठो आहे। समूरनि साणे वासियुनि खे आगाटनि नमस्कारनि जूं लखे वाधायूं ॾींदे सिंध धरती जे सुरीले शाइर मजाज़ी जरवार जी पंहिंजे यार खे थर घुमण लाइ सलाह ऐं दोस्तनि जे नालनि सां सरशार ही ख़ूबसूरत गज़ल अवां समूरनि महबूब दोस्तनि सां वंड गॾिजी घुमण थर यार हलूं वांदो आहीं न सूंहं पसंदि संसार हलूं वांदो आहीं न हेलत सावण थर ते राज़ी आगाटो थियो आहे दिलि थी चवे दिलदार हलूं वांदो आहीं न गॾिजी घुमण थर यार हलूं वांदो आहीं न जानब जूणे जंहिंखां थींदा ऐं पोइ अॻिते यार प्री चार कोचे लहार हलूं वांदो आहीं न सांध रबू खे ॻोल्हे लहिबो थर जे थूहर में सांध रबू खे ॻोल्हे लहिबो थर जे थूहर में ऐं ॻोल्हनि था इक़रार हलूं वांदो आहीं न गॾिजी घुमण थर यार हलूं वांदो आहीं न अर्शद मुंहिंजे हाफ़िज़ खे होथी ॻोल्हे हथ कबो ऐं तूं जे छॾी तकरार हलूं वांदो आहीं न नाज़म जा नज़ीर कलीम अल्ह ॾिनो आहे घाटो यार नाज़म जा नज़ीर कलीम अल्ह ॾिनो आहे घाटो यार थारियो में था यार हलूं वांदो आहीं न इसम अथसि अल्ह ॾिनो ऐं हालाणीअ जी हाक वॾी आहे करण तंहिंजो दीदार हलूं वांदो आहीं न मीर कलोई थेबे शफ़ीक ऐं गुल गोमाणीअ जे नए कोट जे पार हलूं वांदो आहीं न रेडियो पाकिस्तान मिठीअ जा नोड़ियो थेबो नक अथई शाहब करीम ॾे यार हलूं वांदो आहीं न उठे बिलावल सां रस्ते में रस रिहाण कंदा हलंदासीं ऐं ॿुधंदा संदसि अशार हलूं वांदो आहीं न वली मूसे पोटो पुण पंहिंजो पगमट यार हुयो ऐं आफ़्ताब सां करण प्रचार हलूं वांदो आहीं न मोट मजाज़ी जल्दी ॾे ऐं तयारी कर बसि तकिड़ो थी मोट मजाज़ी जल्दी ॾे ऐं तयारी कर बसि तकिड़ो थी जाने मन जरवार हलूं वांदो आहीं न गॾिजी घुमण थर यार हलूं वांदो आहीं न सूंहं पसंदि संसार हलूं वांदो आहीं न सूंहं पसंदि संसार हलूं वांदो आहीं न